ओहो हो रे गोया सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छीटा गोई सावन घटा। जो है सब दोस्त मन के, रारू मन के स्वागत है आपका टारगेट में। बहुत दिन बाद मौका मिला फिर से नागपुरी सिलेबस के शुरू करे जात ही। बीच में हमरे मन कर हेमंत सरकार जो रहे से एग्जाम के रद्द कर दे रहे, तो मौका नहीं भेटाला। अब फिर से शुरू करे जात ही, नवा सिलेबस अलग है जे 2023 कर सचिवालय कर एग्जाम सीजीएल कर लिए बहुत उपयोगी है और एकरे से हमरे मन जो है से डिसाइड हुई, चयनित आदमी मन होबे और वो मन कर चयन होवी। एकरे से फिर से हमरे मन देखब और नए सिरे से शुरुआत करब और बहुत जल्दी कोशिश करब कि जो सिलेबस है उके कंप्लीट कर देखा है। काहे कि पिछले बार के अपेक्षा इस बार का सिलेबस कुछ आसाने है, उतना हार्ड न है। से रौरे में वीडियो में बनल रहो, बस धीरज धैर्य धारण करके रखो। एकदम गीत जे हके, कविता हके, चाहे कहानी मन हके, उके रौरे मन के ज्यादा प्रेशर लेके पढ़े न है। बस खाली वीडियो में बनल रहो तो गाना कर भी माध्यम से गुनगुनाए के भी रौरे मन कर बीच में कंटेंट के लाना और सब क्वेश्चन मन के भी एमसीक्यू सब के डील करब, चाहे वो कहानी हो, संस्कार गीत हो, चाहे जे शिष्ट गीत हो, शिष्ट कविता हो, सब के। तो सबसे पहले हमरे मन देखब कि सिलेबस में हमरे मन के पढ़े का है। तो बहुत चीज तो जे पहले से रिपीट होए है ग्रामर में, बाद बाकी नया चीज जे इकर में जुड़ है से कहानी मने जुड़ है, लोक कथा मने हके, शिष्ट गीत मने है और इस बार तो जीवन परिचय भी कवि मने पढ़े है। एक एक करके हमरे मन देखत है। तो सबसे पहले देखा कि जे व्याकरण हके, तो व्याकरण में जे पहले का है से वही सबके पढ़े है और व्याकरण में कुछ भी सिलेबस अगर मिलाए के देखा रौरे मन तो पिछले बार की अपेक्षा कुछ कम होलक है इकर में। अब देखो व्याकरण में रौरे मन पहलो पढ़ हो वर्ण विचार तो पढ़े है, रौरे मन के खाली रिवीजन करे है और हम पिछला जो क्लास ले रही है में तो ग्रामर लगभग लगभग कंप्लीट कराए दे। तो फिर से हमरे मन देखा ग्रामर के, लेकिन व्याकरण में सबसे पढ़े पहले वर्ण विचार, संज्ञा, सर्वनाम, लिंग, वचन, कारक, विशेषण, काल, क्रिया, समास, अव्यय, वाच्य, वाक्य कर भेद, विपरीतार्थक शब्द, उनार्थक शब्द। ये नया चीज जुड़ल है, उनार्थक शब्द नया चीज नहीं है के अनेक शब्दों के लिए एक शब्द उके हमरे मन उनार्थक शब्द नागपुरी में कहिला, ठीक है। अब लोकगीत में पहले तो खाली देवल रहे कि लोकगीत पढ़े है, इकर में लोकगीत कर परिभाषा भी पढ़े है। ये नहीं लिखी पाई जगह नहीं रहे, लोकगीत कर परिभाषा के पढ़े है और लोकगीत में 10 प्रकार कर जे गीत हके से के पढ़े है, ओकर में बांटल भी है सिलेबस में, जेकर में संस्कार गीत हमरे में जे संस्कार पढ़ी तो देखब कि 16 गो संस्कार होएला, जेकर में 3 गो के हमरे मन के ध्यान देवे है। ओकर में एग्जांपल के तौर पर अगर रावरे मन देखब तो जन्म का संस्कार होएला, मुड़न का संस्कार होएला, शादी ब्याह बेरा कर जो संस्कार होएला, वह सब मिलाए के 3 गो संस्कार गीत पढ़े है। पर्व त्योहार गीत में फगुआ के गीत हो गेलक, जितिया हो गेलक, करम हो गेलक, से सब के मिलाए के 3 गो पर्व त्योहार कर गीत भी पढ़े है। सरम गीत पढ़े है, जे हमरे मन काम उम करे के लिए जाइले रोपा डोभा कर समय में रहेला, वह सब पर मिला जुला के सरम गीत पढ़े है, जेकर में एक ठो सरम गीत है के। बाल गीत भी पढ़े है, जे छुआ मन के बच्चा मन के जे हमरे मन बचपन में सुन के आही गीत वह मन के देखे है, ओकर में एक ठो गीत पढ़े है। ऋतु गीत पढ़े है, जे पावस हो गेलक, पावस भी ऋतुए गीत कर गिनती में आवेला, पावस उदासी ई सब सामान्य गीत एक ठो इतना कुल के हमरे मन के पढ़े है। इस सब कर बारे में चिंता न करे, सब बहुत आसान तरीका से हम एक एक करके देखा बारे मन के करुआ। अब देखा थी हमरे मन के कविता, कविता कै गो पढ़े है तो कविता 10 गो पढ़े है। एखन तो जे इकर रचयिता है कैसे के तो नहीं लिखे पाई, जगह नहीं रहे से चलते जैसे जैसे हमरे मन आगे बढ़ा सब कर जे रचयिता है कैसे कर नामों के देखते जाओ, उनका जीवनी भी पढ़े है स्पेशली। तो कविता में सबसे पहले कविता पढ़े है जागा जागा, जे आह्वान अगर रावरे मन देख हो जो बनकेवरा भाग 1 में रहे, बस वह सीडी सिंह चंद्रदेव सिंह कर लिखल है, तनिक वर्ड में हेर फेर होलक है, ज्यादा कोनो अंतर न है। बिरसा तोरियाई में नागपुरक भाई मन, जेठ मास अति, तुलसी और कैक्टस, तोर बेतरा में, नवा सालक नवा गीत, गांव कर सांझ, मुलुक भारत जगत जननी। इतना कुल कविता के जे हमरे मन के पढ़े के शिष्ट कविता है के। ओकर बादे शिष्ट गीत, ओहो हमरे मन के 10 गो पढ़े के है शिष्ट गीत। तो शिष्ट गीत में सबसे पहले अगर देखा तो 10 गो पढ़े के, ज्यादा ना के और सब बहुत आसान है। खाली अगर वीडियो में बनल रहो तो इन्हें हमें रागो में भाटे की जरूरत नहीं पड़ी, ऐसनो याद हो जाए। पहले आगे पढ़िलो बरखा रीत, छोड़ू कपटी माया, पापी प्राण छूटे नहीं झटके, ठरू दादा दिगंबर, उमड़ी गगन घन घमंड, अर्जुन कहत बिचारी, संवत 65 साल, कड़की उठलक तलवारी, सावन घटा, आजादी खातिर। ये हमने मन के शिष्ट गीत पढ़े है। शिष्ट जेकर में कि पोड़िलो बरखा रीत, चाहे अगर देखब तो कड़की उठलक तलवारी, सावन घटा, बहुत मधुर सब गीत मने हके। अगर देखा कि सावन घटा बीच में गुनगुनाइयो सकिला। सावन घटा बहुत बढ़िया हके। सावन घटा देखे नईमुद्दीन मिर्दाहा कर रचना करल हके। बहुत मीठा गाना हके, एकदम लुझरी में चललक। सुना थे, दू लाइन सुनू, अब बढ़िया लागे, बहुत बढ़िया हो। सावन घटा कर है, सावन घटा, नईमुद्दीन मिर्दाहा। ओ हो रे गोया सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छिटा गई सावन घटा, ओ हो रे गोया सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छिटा गई सावन घटा। घिड़के बदरी जोहर सुनी डरे जीवा मोर, सावन घटा रे सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छिटा गई सावन घटा। चम चम चमकहत दसो दिशा लवकत, सावन घटा है रे सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छिटा गई सावन घटा। बरखत झर झर खड़ा रही ओरी तर, सावन घटा है रे सावन घटा, घुमारी घुमारी पड़े छीटा गई सावन घटा। देखो, सब देखे खाए एक एक करके, लेकिन तनिक सुनाया दी, बहुत बढ़िया लगे। से रखे भी है पढ़िलो बरखा रीत, पढ़िलो बरखा रीत, बीरा है बेदना चाहिए। देखो, सुनाओ गाय के जब नेक्स्ट बार में। एखन तो सिलेबस के हमने मतलब तनिक डिस्कस करे लाएंगे। अब देखो, लोक गीत तो हो गेल, अब लोक कथा है, ठीक है। लोक कथा में हमने मन के पढ़े खाए, एकर में गलती से लोक गीत लिखाए के रखे, ठीक है। एकर में लोक कथा, लोक कथा में हमरे मन के पढ़े खाए कंगन और चूड़ी, ठीक है, भाई कर खेल और शिष्ट कथा में भाई भी है, से के ध्यान में रखब, आगे चल के हमरे में डिस्कस करब। कंगन और चूड़ी, भाई कर खेल, टुसुट, भेड़ा, मैना और बूट, बेलमई रानी, कमल और केतकी, चोचा चरे और राजा, छोटकी रानी, बनहरनी कर बेटा, बिंदुनिया रानी। अब आगे हमें मन शिष्ट कथा करो। इकर में तो राजा मन बनहरनी कर बेटा, पिछले सिलेबस जे रहे हमने मन कर, ओकरे में देख रही बनहरनी कर बेटा। कभी याद है कि कैसन अपन बेटा के सिखाए रहे? विक्रमजीत राजा रहे, ओकरे बेटा जनक रहे, तो जे हिरनी रहे ना, वो अपन बेटा के कैसन गीत के सिखाए रहे कि आयो मोरा बन के हिरनिया, बाबा मोरा विक्रमजीत राय, दे दे गे माए बहिनिया, भीख दे गे माए बहिनिया। तारे में सुनिए हो, बहुत बढ़िया है कहानी, यादो हो जाए। जा गेदला हिरन रहेला, ठीक है, हालांकि वो तो रहेला स्वर्ग कर उके जे विश्वामित्र मुनि जे तनिक श्राप दे देवे ना, से कर हिरन कर रूप में आए रहे। देखो, हमने मन देख लेव, बहुत बढ़िया है, रावण मन के मन लागी। कमल और केतकी, ओकरो में जैसे देखिए होगा एगो कहावत रावण मन अगर तनी मनी कहूं से तो देखिए हो कि हसुआ ऐसन सोच कि टेकुआ ऐसन टेढ़ा। सुनिए हो, हमको हमने मन देखा कहावत एकदम शुरुए में देवल है, ओकरे लगे। और है हमरे मन कंगन और चूड़ी। ओकरो में कंगन और चूड़ी कर कहानी है के जे शादी कर बात रहेला। ऊपर हमरे मन देखा टुसुत भेड़ा, जेकर में बहुत भेड़ा टुसुत रहेला, दादी माई के बहुत सताएला। देखा बेटी करके चोचा चले और राजा डर डरैया डरक मारे दई देलक, डर डरैया डरक मारे दई देलक। राजा के इसलिए तुम कहेला, ठीक है, डर डरैया डरक मारे दई। अंकर धने विक्रम राजा, अंकर धने विक्रम राजा। बहुत बढ़िया है, छोटे में कहानी है, लेकिन एक ही बार पढ़ा पर पढ़ुआ रौरे मन के तो रौरे मन कहियो भुलाबे नहीं करो। सेहरा के आगे देखे के हमरे मन के शिष्ट कथा। शिष्ट कथा में एक चकता रौद। शिष्ट कथा आठ गो पढ़े है और तीन गो किताब से देवल है, लेकिन सब रावरे मन के मुंह जबानी बताते जाब। रावरे मन अगर नहीं कहूं से भेटाई तो रावरे मन संपर्क करब, रावरे मन के जे कंटेंट है से हम दे देब रावरे मन के। लेकिन तीन गो बुक से पढ़े है कहानी, जैसे कि दो गो कहानी है कि एक चकता रौद और बिंझिया। ये कौन किताब से पढ़े है हमरे मन के? तो एक चकता रौद से पढ़े है, ठीक है। सेह रखे काटी एगो पुस्तक है बुक में, जेकर में तीन गो शिष्ट कथा देवल है। एगो रद्दी कागज, क्रिसमस कर सांझ, जेके कुमारी बासंती लिखे, बहुत बढ़िया कहानी है के रावरे मन के बढ़िया लागी, बहुत बढ़िया लागी। एगो भोटान गहर। ये तीन गो कहानी सब हके से कांटी से लेवल जाए। सेह रखे रुबरा खुखड़ी, एगो ओहो किताब हके। रुबरा खुखड़ी से हमरे मन के तीन गो कहानी पढ़े है। मनपूरन भाई, देखो ये भाई हके और हमरे मन एगो में देखली है क्या, भाई कर खेल। देखो शिष्ट कहानी जे शिष्ट भाई कर खेल, एगो लिख जो भाई कर खेल। देखो यहाँ भाई कर खेल, तो भाई कर खेल लोक कथा में पढ़े है और शिष्ट कथा में हमरे मन के पढ़े है भाई। दोनों अलग अलग कहानी है के। और एक तो है मांदी। मांदी का कहानी बहुत इंटरेस्टिंग है, बहुत खूबसूरत रहेला लड़की, ओकर शादी ब्याह हो जाए, लेकिन बूढ़ा जब हो जाला, बुढ़िया हो जाए ना, तो अपन जगह जमीन ठीना बैठले रहेला, बेटा मन कहाँ कहाँ चल जाए ना। और जे दोसर बाहरी मने आए कि एकर जमीन पे नवा नवा कंपनी और मशीन मने बैठा देवे ना। से सब के बारे में हके रावरे मन के तो ध्यान देवे है। अब नाटक, एक एगो नाटक है जेके हमरे मन के पढ़े के ठाकुर विश्वनाथ शाही। थोड़ा सा एकदम आजादी के बारे में बताए थे। आजादी जे बड़ा होई रहे, अंग्रेज मन से हमरे मन के लड़ाई हुआ रहे झारखंड में, सेकर जिक्र करल है। निबंध पढ़े का, जेकर में सब जे कवि मन है के जीवन परिचय के बारे में निबंध आठ गो हमरे मन के पढ़े है, जेकर में सबसे पहले कौन है? प्रफुल्ल कुमार राय, मृत्युंजय नाथ शर्मा, कवि रत्न शारदा प्रसाद शर्मा, सहनी उपेंद्र पाल, जेके प्यार से नहन भी सब के नाम से भी, नहन के नाम से जानल जाएगा, डॉक्टर बीपी केसरी, नईमुद्दीन मिर्दहा, जेके एखन नईमुद्दीन मिर्दहा का एगो रचना सुनाली कि ओहो हो रे गुइया सावन घटा। ओकर बादे डॉक्टर गिरधारी राम गंझू, जेके गिरिराज भी कहल जाएला, और डॉक्टर कुमारी वासंती। तो इतने कुल पढ़े है। और इस सिलेबस के 1.5 महीना होते होते, मतलब एग्जाम से एक महीना पहले, एग्जाम का तो डेट रावरो मन के पता है कि निकल गेलक है, एक महीना पहले रावरे मन के कंप्लीट कराए देवब। और जे लोकगीत मने शिष्ट गीत मने है, सबके भी एक एक करके देखब, ठीक है। तो आगे वीडियो में बनल रहो, ठीक है, और झारखंड का नाम रोशन करो। नौकरी, एक ठो नौकरी तो रावरे मन के फिक्स कर लेवे है, ठीक है। और जागते रहो, जागू। हम तो गाना भी यूट्यूब में डाल ही, जागा रे झारखंडी, जागा रे जवान, बचैले अपन माटी अपन पहचान है रे अपन पहचान, विपैत में आए गेलक झारखंडक शान, बचैले अपन माटी अपन पहचान है रे अपन पहचान। तो बचावा रे बुझू अपन पहचान, नागपुरी के तनी बढ़िया से पढ़ा। जो है नेक्स्ट वीडियो में फिर से मिले, तब तक धन्यवाद।